नमस्कार हापी गणेश पूजा मु आपणकर एचएम चिन्मय गणेश पूजा को एंजॉय करंतु गणेश पूजा एंजॉय कर सारा पर मो कॉमेडी की एंजॉय करी गणेश पूजा सरीगला भाई गणेश पूजा सरीगला फिस्ट सब योजना चलला 4-5 जन सांग कहले आम जहाँ भी हो फिस्ट करिया समस्त कहले किए कहला डाली देवी किए कहला लुण देवी किए कहला सबको देवी नटिया कहले तू जाला आण नटिया जाल कौटी आण नटिया कहला मो बो पूरा गैस रोषे कर जाला कौटी आनी सी कौन कला ना जाल स्वप्नटी रात देखी जाल स्वप्न जो रात देखी सी तार जाल उपरिया स्टार्ट कला जमी जाल उपरिया स्टार्ट कला सी जाल उपारनी पाखे बुढ़ा सहीला बुढ़ा कह हे नातिया रे कौन करुँ ना अजा पार्टी करना मुझे जाल उपाड़ी ना जाल कौन करू ना मुझे पूरा जाल ना फिस्ट करी ना रे नातिया से जाल नुह रे मो बाल